राम राम जी, नमस्कार। रॉकस्टार हरियाणा चैनल में आप सभी का स्वागत है। मैं आपका अपना विनय सांगवान। आज हम आए हैं तोशाम हल्के के सुंगरपुर गांव में। जैसा कि आपने पता है, आप सभी जाणो हो कि चुनावां के जो दिन है वो बहुत कम रह रहे हैं, कति सिर पर आ रहे हैं। तो तोशाम हल्के तै अपने कांग्रेस तै अनिरुद्ध खड़े हैं और बीजेपी तै श्रुति चौधरी। दोनों की खूब आपस में टक्कर बताई जा रही है, कांटे की टक्कर है। आड़े ताऊ बैठे सुंगरपुर गांव में, इनते पूछांगे, इनते बात करने की कोशिश करांगे कि किसके के ज्यादा माहौल है, किसके के ज्यादा वोट्स हैं, किसकी सरकार आंदी लागे, किसकी जांदी लागे है। तो आड़े ताऊ बैठे, इनते बात करांगे। राम राम ताऊ। राम राम भाई, मैं तो संडुवे भाई। अच्छा, संडुवे का हो गए? हाँ। तो थम बता दो, उड़े की बता दो। म्हारा तो भाई अनिरुद्ध को जोर सै। अच्छा, अच्छा। कांग्रेस को जोर सै। क्लियर सारे गांव में ही? न्यू सारे गांव में कै वोट हैं? म्हारे गांव में वोट 6000 बणे, मन्ने पांच पोल होंगा। पांच पोल होंगा। हाँ। तो पांचों पोलां मतलब अनिरुद्ध को ज्यादा जोर है? हाँ। राम राम भाई। हाँ जी। अपना के विचार है जी? आड़े सुरती का है जी, सुंगरपुर में तो। अच्छा, अच्छा। रणधीर नाम सै मेरा। रणधीर नाम। अपने गांव में कितना वोट है टोटल? म्हारे गांव में होंगे 2700। और पोल कितना आएगा लगभग? पोल तो ये 2500 पर जा देंगे, 2200 भी हो जाए, ढाई भी हो जाए। तो अनिरुद्ध चौधरी है और श्रुति चौधरी है, जो दोनों हैं एक ही परिवार के हैं, एक ही खानदान के हैं, आपस में भाई बाहण हैं। तो अणकी टक्कर बताई जा रही है कि कितना के प्रभाव पड़ेगा? दोनों का मुकाबला हो। दोनों का तगड़ा मुकाबला है। बीच में जिस तरह आपने पता है कि जो किरण चौधरी थी, अपनी पार्टी ने छोड़ के ने बीजेपी में आ गई, तो उससे कितना के प्रभाव पड़ा है? उसमें इतना प्रभाव कोनी पड़ा। उसके कुछ पर्सनली वोट सैं। कुछ जिस तरह के है कि नए वोट भी जुड़े हैं, तो कुछ पुराने टूटे भी हैं, उस तै नाराज हो गए। बैकवर्ड के वोट सैं उस पर, और चौधरी सैं ये सारे खिलाफ हो रहे। तो आड़े के माहौल, मतलब, के लगा आपने? माहौल उरे तो सुरती की जीत होगी। राम राम भाई। तो भाई साहब, आड़े गए आप? हाँ। म्हारे तो बताओ, यो ही माहौल है भाई। कोई ना, आप भी बता दो, कोई बात नहीं। दोनों बराबर के म्हारे तो। दोनों बराबर ही टक्कर लागे है। हाँ। अनिरुद्ध की, श्रुति चौधरी की। बराबर की। अच्छा, तो अनिरुद्ध जो चौधरी है, उसने पहली कदे आड़े शकल भी कोन दिखाई। हाँ, दिखाई कोन जिद्दे तो। हाँ, तो उसका मतलब और तो किमें बात माना यार। या कमी म्हारे या कमी दिखाई सै। थोड़ा दो एक साल पहले आणा शुरू कर दिया, थोड़ी पहचान बना लिया तो सही सै उम्मीदवार, सारा काम बढ़िया उसका। इब जिस तरह हम सर्वे करा हां, सर्वे के दौरान हमने कई गांव में यह भी पाई है कि कई गांव के गांव साबित है, वह अनिरुद्ध कानी बोल रहे हैं। उधर पूछी तो न्यू कहा कि भाई हम किरण चौधरी इस बात पर खिज रहे हैं कि पार्टी चेंज कर दी उसने। हाँ, खिज रहे हैं, यह भी सही बात है जी। तो इसका कितना के प्रभाव पड़ेगा? ये के करा जी, बराबर सी रहेंगे जी, थोड़ी बहुत तो हार जीत बनेगी, कौन सी हो। और हरियाणा में किसकी सरकार आने लगा आपने? कांग्रेस की आओगी। हाँ, ताऊ। कांग्रेस की सरकार आओगी, अनिरुद्ध चौधरी आड़े तै भी जीतेगा, तोशाम तै कई हजार वोटां जीतेगा। तो के बात ताऊ जी, किरण चौधरी ने काफी काम करवा रखे पिछले कई सालां में। फिर वो पत्ता, वो पत्ती है, हम बदलाव चाहवां, हम बदलाव कराएंगे खड़े। इब कई गामां में यो जिक्रा भी सुण्या है, जिस तरह भाई हम तो छोरी ने छोरी करके वोट दें हां, किरण चौधरी पहली बार तो जीत दिया ही, काम भी काफी करवा जिता दी, एक बार जिता दी। बंसीलाल खानदान का, वो बंसीलाल खानदान की है। तो ताऊ जी, काम तो काफी करवा रखे हैं फिर भी। काम तो यो भी करावा, कदे इसका नंबर है कोनी बढ़िया है, कल घेर दिया है इसका। कल जिस तरह किरण चौधरी तोशाम में आई थी, उसके स्वागत खातर बताओ, 50 आदमी भी कोनी पूछे टाइम पे। तो आगे 100 भी कोनी पुगे। और किरण चौधरी उस चीज तै काफी गुस्सा भी दिखी, वीडियो में भी हमने देखी थी। हाँ, तो बात ठीक सै। तो आड़े एक दो काके ताऊ बुजुर्ग जो है नौजवान, उनते और बात करने की कोशिश करांगे। जो आड़े का हल्का तोशाम है, इसका अपना सुंगरपुर गांव है, ये वोटां में इसका के विचार है, मतलब कौन किस चीज ज्यादा जीत होगी? इसमें बढ़िया सै जी। फिर भी किसके ज्यादा वोट लागे हैं अपने? इसमें ज्यादा तो देखो प्रभाव, जिस तरह की कास्ट तो सारी आ जाए, लेकिन कास्ट के हिसाब तै वोट कोन पड़े जी, इस पे नरेंद्र मोदी के हिसाब तै वोट पड़ेंगे जी। नरेंद्र मोदी जिस तरह बीजेपी पार्टी है, हाँ जी। और उसके समर्थन में किरण चौधरी चली गई, तो किरण के ज्यादा श्रुति के वोट हैं या अनिरुद्ध जो अभी अभी मतलब नया चेहरा उभर के आया है स्यामी? देखो जी, दोनों के दोनों मिल्या सै, बाकी मौका इस तै इब काले भी कोनी मिले कोनी जी, इसने आके श्रुति ही लेगी जी। तो कई न्यू बताओ, जिस तरह परिवर्तन भी होना चाहिए, परिवर्तन भी जरूरी है टाइम के हिसाब से, तो उसमें भी मतलब या चीज देखी जाए कि किरण चौधरी ने पहले भी काम करवा रखे हैं, लेकिन कई का परिवर्तन होना चाहिए। तो एक पासे तो काम है और एक पासे परिवर्तन है। परिवर्तन फिलहाल तो देखो जी गया हो आके बीजेपी में थे, कांग्रेस में थे और श्रुति चौधरी बीजेपी में चली गई जी। यो परिवर्तन है जी। और इसकी देश वे भाई जी, देश अपना हल्का तोशाम डिमांड भी कर रहा था, अक भाई जो ये सैं, ये कई दिन के परिवार सैं और ये बीजेपी में आणे चाहिए, तो मान लो बहुत बड़ी जीत सै जी। ये जितने भी जिस तरह राजनेता हैं, नेता हैं, दल बदलू पार्टी के हैं, पहले किरण चौधरी थी या कांग्रेस में थी, कांग्रेस की तारीफ करया करदी, बाद में बिगड़ा तिगड़ी होकर नै या बीजेपी में आ गई। तो आज या बीजेपी की पूरी तरफदारी खींचे है, पूरी बड़ी बड़ी बात बतावै है। तो कहीं पे आपने या कोन लाग्या भाई, आज बीजेपी के कह, कल ना किसी और पार्टी बदल सके है? देखो जी, इसमें तो राजनीति है, इस बारे में कोई भी किमी भी समीकरण बन सके हैं, लेकिन पार्टी बदलना मजबूरी थी जी, मजबूरी थी। म्हारे जो सीएम बनना चाहवें ये हुड्डा साहब, हमने भिवानी ने पाकिस्तान समझे जी फिलहाल। क्यों समझे सैं कि कोई एक फोर लाइन रोड था जी, भिवानी तै परली साइड ने डाट दिया था, वो उसमें बहुत घणी दिक्कत हुई म्हारे, और प्रशासन बीजेपी आने के बाद में वो रोड बण्या जी। अगर जब वो हमने चाहंदा बंसीलाल का बनायोड़ा सीएम था, तो वो भिवानी ताईं ल्यावा जी। अगर आज का दिन भी किरण चौधरी मतलब कांग्रेस में रह रहे, हुड्डा के राज में, मतलब इब हुड्डा के दबदबा चल रहा है, आपने पता हरियाणा में, तो इसका राज में आज का दिन कितने परसेंट चांस थे भाई किरण चौधरी ने, सुरुचि चौधरी ने तक टिकट मिलने की? इसमें टिकट तो देखो सुरुचि चौधरी की थी जी, उसने तो काट कोन सका था क्योंकि हाईकमांड ताईं की वा थी जी, लेकिन इसमें वो कोनी था जी। अगर जो कांग्रेस सरकार पर जोर लगा के बन भी जाती तो मान लो 10 साल गेला भी रही थी हुड्डा सरकार जी, म्हारा मैडम ने जितनी दुख पाई सै न उतना इस हल्का पूरा जाणै है जी। एक बार भी मान लो इन पूरा पद मंत्री का पद नहीं दिया जी, जो कि हम इसने कंटिन्यू जिताउण दे आण लाग रहे सां। म्हारा के कारण था इसा, अक हमने के कर दिया था इससे, बस यह है बात सी। ठीक है, धन्यवाद। आगे और अपने जो है नौजवान हैं बैठे हैं, उनसे बात करने की कोशिश करां, दिखाण लग रहे हैं कि चुनावां का जो माहौल है इस टाइम, आपने पता है गर्मा गर्मी माहौल चलने लग रहा है, कोई पक्ष इसका नहीं, कोई पक्ष उसका नहीं है। तो सबसे पहले आड़े ताऊ जी बैठे हैं। ताऊ जी राम राम। तो ताऊ जी किसका के माहौल है चुनाव में? माहौल अपने बीजेपी का है भाई। बीजेपी का है। तो कई न्यू कहते हैं कि अनिरुद्ध का तकड़ा दबदबा है। कोई दबदबा कोनी, वह बात है भाई, वो जो पीसा तो दराज का आया करे हैं, हाँ, लेकिन तो है। सीधी सरकार चाहिए है तो बीजेपी की आओ भाई, गरीब लाजो जो भी है वो तो बीजेपी नहीं चाहूगा। एक हो गया कि पीसा वाला आदमी कह दी भाई, जा पर्ची खर्ची खत्म कर दी सरकार ने, पर्ची और ये खर्ची खत्म कर राखी ना, वाह सरकार रहने की कोशिश रखांगे बीजेपी का। तो किरण चौधरी का के भरोसा है, मतलब कल ने या छोड़ के ना कांग्रेस आज बीजेपी में आ गई, तड़के ने और पार्टी चेंज कर लेगी। वो जिस तरह इब एक आपां खुट्टा, बाछा बांध दिया खुट्टा का, तो वो खुट्टा का ताण कूदेगा बाछा, तो ये मोदी को मिल रहे हैं वोट, बीजेपी को मिल रहे हैं। बीजेपी को मिल रहे हैं। अच्छा, अच्छा। सरकार अपना आप वो करेगी। तो आड़े आप देख सको हो, इन ताऊआं ते बात करी आपने, और एक दो जगह और चालांगे। आड़े जो बस स्टैंड है सुंगरपुर गांव का, आड़े फिलहाल रिपोर्टिंग करने लग रहे हाँ। राम राम ताऊ जी। राम राम। तो चुनावी माहौल चल रहा है, आपने पता है। हाँ। किसका के ज्यादा दबदबा है हल्का तोशाम ते? भाई, पहली तो था कोनी रिवाज, कल पता तो मन तो लगा मैडम का। मैडम का है। तो कई के कई गांव जो साबित के न्यू कहे कि मैडम जो है पार्टी बदल गई तो उसके पीछे हम भी बदलांगे, हम मैडम ने एक वोट एक खोचर भी कोन दिया, अनिरुद्ध ने ल्यावांगे आड़े ते। भाई, पहले भी ताई तो नाटा नूटी करन थे, मतलब थोड़े मोड़े म्हारा महकमे थे, वो भी नाट्या करते, मतलब मंदिर वाला छोरा के देंगे, फलाना करांगे। अरे पहले बड़े फोन फान आऊं थे, बोले ना अपना किम करेगी तो यह करेगी, फलाना। तो आप पार्टी देख के वोट दो हो या फिर कैंडिडेट देख के? पार्टी देख के। पार्टी देख के वोट दो हो। तो पहले मैडम जो थी वो कांग्रेस में थी, आज के दिन बीजेपी में है। जिद भी मोदी की दिए थे। जिद भी मोदी की दी थी, इब भी मोदी की, इब भी मतलब कांग्रेस ने छोड़ के ना बीजेपी सुरुचि चौधरी के। ठीक है ताऊ जी, कैमरामैन तै कहूँगा भाई एक बार पीछे पीछे आ जाए। तो कहीं ना कहीं हम ये कह सकते हैं कि दबदबा आज के दिन भी सुरुचि चौधरी का और किरण चौधरी जी हैं उनका है, जो अभी मतलब कांग्रेस छोड़कर बीजेपी में जा चुकी हैं। अभी आगे जो युवा बैठे हैं उनसे और बात करने की कोशिश करेंगे। राम राम भाई। राम राम भाई। इसी गांव से हो? हाँ। तो भाई साहब, के माहौल लागे मतलब चुनावां का? चुनाव का इस गांव में शशि के पड़े भाई ज्यादा। शशि के? वो तो निर्दलीय है भाई साहब। निर्दलीय हो चाहे। उसने कोई पार्टी टिकट तो मिली नहीं। पार्टी टिकट कोन दी, फिर वोट तो देंगे गांव वाले तो। वोट तो देंगे, निर्दलीय, उसका कोई मतलब सिस्टम, कोई एक स्थायी वजूद होया करे कोई पार्टी संबंधित। वो तो है नहीं। भाई नू सै 5 साल अगले मेहनत कर राखी है। पीछे हम बात करके आए हैं। टिकट दी कोनी। अच्छा, अच्छा। पीछे हम बात करके आए हैं आपके गांव के ताऊआं तै और लोगां तै, तो उन्होंने बताया कि इस गांव में दबदबा जो सुरुति चौधरी का है। ना, शशि के पड़ेंगे भाई, अड़ै तो ज्यादा। शशि के पड़ेंगे। हाँ। राम राम जी। राम राम भाई। तो भाई साहब, के माहौल लगा आपने? भाई, माहौल जी की नहीं हो, आप ही देख, कमल पै गेरना। कमल पै गेरना, हाँ, कोई मतलब नहीं। किरण चौधरी पहले कदे कांग्रेस में थी, आज बीजेपी में है और कल किसी और पार्टी में भी जा सके है, उसके बावजूद भी आप उसने किरण ने वोट दे? भाई, कुछ भी को, आप इन तो वोट कमल पै गेरना। 5 मिनट में बदल के खड़े हो जाए हैं, तो ये जनता ना कोन के बदलते, कोनी भाई, ये बदल सके हैं, ये बात मानता होगा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल सही बात है। कोई किस तरह आपका काम करना चाहो है, तो दल बदलू सौदा हो रहा है, तो आदमी भी स्याणे हो रहे हैं भाई। तो अपना गाम तै किसका ज्यादा दबदबा सुंगरपुर तै फिलहाल? किमे कोन बता सका। वक्त ही बताओगा। ठीक है। और प्रधान जी तो बात कर लो। तो राम राम सेठ। राम राम भाई, राम राम, राम राम भाई। तो भाई साहब, के माहौल लग है? माहौल तो भाई होगा शुरू। देखो, आज नामांकन भरया, शशि ने भरया है भाई, किरण काल भरया था, शायद तड़के वो भरेगा अनिरुद्ध। कल जिस तरह एक वीडियो आई थी और हमने न्यूज़ भी देखी थी वैसे, कि किरण चौधरी आई तोशाम में, उसके स्वागत में 50 आदमी भी नहीं जुड़े। उस तै किरण चौधरी खफा है काफी। नाराज है, नाराज है लोग उससे भाई। वा एकदम पार्टी बदल के गई है, लोगां तो बूझी कोनी, उन्हें भावना कोनी बूझी लोगां की, तो एकदम चली गई, तो इस चक्कर में है नाराज लोग। और नाराज है तो है भाई, क्या कराए, देगे लोग देगे, भी पत्ते कोन खुले पूरे गांव का। एक या मतलब अचरज करने वाली बात है कि कदे किसी नेता के पीछे पूरा काफिला होया करता, आज उसके स्वागत में 50 लोग भी नहीं जुड़े, तो यह काफी मतलब एकदम पलटी मारने का चक्कर है भाई सब, जो पलटी मारी है ना एकदम, भाई किसे तै बूझ के नहीं मारी, ना आपके कार्यकर्ता तै बूझी, ना किसे तै बूझी, तो एकदम इस बात तै खफा है लोग, हाँ, हाँ, जितने मतलब ज्यादा। हाँ, हाँ। तो भाई साहब, आप पार्टी देख के वोट दो या कैंडिडेट देख के? कैंडिडेट देखां हैं जी। कैंडिडेट देखोगे? देखो, म्हारा या बीजेपी वाले और या को लेकर शशि, दोनों की टक्कर है अभी फिलहाल घड़ी, और ये वक्त बताएगा भाई। शशि ने तो भाई साहब कोई टिकट वगैरह नहीं मिली। टिकट तो कोन मिली, इसने 5 साल थोड़ी मेहनत सी करी थी भाई, गाम में गया है, यो आदमी तो मिल्या है, इस चक्करबाजी में थोड़ा सा फर्क है। अनिरुद्ध का नया चेहरा लोगां के सामने लिकड़ के आया है फिलहाल, क्योंकि पहले यह ना तो कदे जाना कोनी भाई। देखो, इतनी लोगां में आया कोनी बे, इबे इसकी इतनी पीठ कोनी। वो बस कांग्रेस का जो जुड़ रहे हैं लोग, वो बस गेर दे, और इतने इबे नू कोनी बे, कैंडिडेट ने देख के कोन दे। तो हरियाणा में भाई साहब किसकी सरकार आओगी फिलहाल? सरकार तो भाई देखो, इबे ना टिकट इसा डाल बांट दी बीजेपी वाला, इबे कोई तसल्ली कोनी किसी की। 90 विधानसभा क्षेत्र है अपने हरियाणा में। निर्दलीय का चक्कर ज्यादा कर दिया है ना, इन्हां निर्दलीय ज्यादा लड़ेगी इबकी बार इलेक्शन, तो इस चक्करबाजी में क्या पता भी सरकार किसकी बनी जा। हाँ। किसे गाम में किसे का ज्यादा दबदबा है, किसे गाम में किसे का। हाँ, हाँ, यही बात है भाई। हमारे गांव में ज्यादा थोड़ा शशि का ही ज्यादा दबदबा। आपका गांव में शशि का है? अभी क्यों ना आया है, तो इस ते एकदम लोग नाराज से हो गए किरण ते, किरण ते। हाँ। तो भाई साहब, हमने पीछे भी आड़े बात करी है, अपने चाचे ताऊ जो बैठे हैं इसे गांव के, सुंगरपुर के, तो उन्होंने बताया कि भाई हम तो किरण ने देंगे, काम कर रखे हैं। फूल का हिसाब से वो जो पार्टी का लेवल का आदमी है ना, वो भाई किरण ने देगा। जो बीजेपी ते जुड़ के रहा है ना, वो आदमी जिसके काम हुए हैं, जिसके लड़के लागे, टाबर लागे, तो उस चक्करबाजी में वो देगा वोट। बाकी ये तो देखो वक्त ही बताओगा भाई, किसका ज्यादा पलड़ा भारी है, किसका कम है, किसकी ज्यादा मतलब झुकाव है लोग किसके कानी और किसने फूलां की माला पहराओगे। तो पता होया कोनी भाई, वो होगा। आज सारा नामांकन कल भर देगे जी, तो ये हांड गयो, ग्राउंड बनाओगे जी, कोई बात बनेगी अगली तो। तो भाई साहब, अनिरुद्ध चौधरी जो है, उसका अंत मतलब कुछ स्पष्ट नहीं हो रहा, क्योंकि कई गांव तो उसके कारण लुभ रहे हैं, न्यू कह भाई मैडम पार्टी छोड़ के चली गई। उसका वो कांग्रेस तै जुड़ोड़ा वोट सै ना, वो उसका नहीं आ गया, तो उसका कोई चेहरा नहीं बे, कोई लोगां तै इतनी उसने जान पिछाण कोनी ना, कोई उस कैंडिडेट ते भी कोई संपर्क होए लोगां के, बस कोई एक दो तो हो, गांव में संपर्क नहीं हुए अभी फुल। तो आपस में ये सागी काका ताऊ के मतलब एक ही परिवार के, एक ही मतलब खून की फायदा मिलेगा, इसी कारण शशि ने फायदा मिलेगा भाई। इनने जो होया नहीं है, तो इसी कारण शशि ने फायदा मिला है भाई। दोनों एक हो गए, इनने तो रोज भावना लगी भाई, ये बात है। दोनों ही कांटे की टक्कर है, एक ही परिवार के, चौधरी बंसीलाल के वंशज है, मतलब चौधरी बंसीलाल के परिवार के खून से ही हैं, एक ही पार्टी के, एक ही परिवार के थे। लेकिन आज के दिन जो देखी जाए फिलहाल माहौल है, कहीं ना कहीं ऐसा बन रहा है कि भाई दोनों आगे आपस में आमी सामी की टक्कर है, कांटे की टक्कर है। कई साबत के साबत गांव जो हैं किरण चौधरी कानी यानी श्रुति चौधरी कानी है, तो कई अनिरुद्ध चौधरी कानी है। एक कानी कांग्रेस है तो एक कानी बीजेपी है। दोनों का पलड़ा कहीं ना कहीं झुकाव है तो कहीं उठाव है। ये तो वक्त ही बताएगा भाई किसकी सरकार आएगी। इसी के साथ मैं लेता हूँ विदा। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, भारत माता की जय।